जाना धरती पर महादेव के स्थापना भइल बा। ई धरती आज बसाव ना बल्कि प्रयागराज के समान बा। यहाँ महादेव के स्थान होके माता पार्वती के स्थान होके वो गांव ना हो उस शिव के नगर हो जाला। और हमने के सनातन धर्म ऐसा एगो धर्म बा, यह एगो धर्म बा जन की विश्वास के पूजा करेला पेड़ के पौधा के जानवर के ईंटा के पत्थर के सांप के बिच्छी के हमने के देवता मान मान के माथा टेक लिए बस विश्वास करे के बा कि मैं देवता बाड़े त निश्चित तो मैं देवता बाड़े। काहे कि हमने के धर्म विश्वास के धर्म हो, आस्था के धर्म हो और देश के नाम धर्म प्रधान देश हो। और यह गो देश बा जाना देश के माता कहल जाला, बाकी अन्य के जितना भी देश बा कोनो देश के माई कहले ना जाला। यह देश वजह राम कृष्ण भी जन्म लेले भारत में तब माता के वजह से, बाकी अन्य देश बा अब का जाने कैसे गॉड निकल जले हम जानते नहीं की। और दूसरा कर खूबी देखी हमने के ऐसा नहीं धर्म बा 33 कोटि देवता हमने के धर्म में बाड़े, लेकिन सबसे पहले हमने के गणेश जी के पूजा करी ले। अब बताइए सनातन धर्म में जब 33 कोटि देवता बड़े एक से काल तब महादेवे के लड़का के काहे पूजा होला? वो तो कोनो वीआईपी या सुंदर बड़े ना, लेकिन प्रथम पूजा करे के कारण का बा कि महादेवे के पुत्र एगो ऐसा बड़े कि अपना माई बाप के शादी में भी पूजा करा ले। और महादेवे के एगो ऐसा पुत्र बड़े कि दुनिया में बाप माई से बढ़ के केहू देवता के जन्मे न कोई। और महादेव के एगो पुत्र बड़े के राम के विषय में प्रथम जानकारी नारायण के करे के कह जला उहे जनल है। और दूसरा बात कि हमने के गणेश जी के चित्र के पूजा ना करीले, गणेश भगवान के चित्र के ना वह के चरित्र के पूजा करीले। ऐसे सुंदरता बढ़िया चीज हो, लेकिन सुंदरता से कोई अधिक निमन हो इंसान के गुणवत्ता भइल। रूपवान भइल बढ़िया, लेकिन गुणवान ओकरो से बड़ चीज हो। लेकिन गाना बजाना के मालिक माता शारदे बाड़ी, जेकरा कृपा से गवैया लोग आज गा रहल बा, 2 रुपया कमा के अपन बाल बच्चा के पोसता। वही शक्ति का आवाहन करे के बा, जाना शक्ति के चलते महादेव आज धरती पर विराजमान बानी। आज उस शक्ति ना रहती तब महादेव की उत्पत्ति ना हुई, अब महादेव ना रहते तो सृष्टि बचल ही ना रही। वही माई के आराधना करे के बाद टोन टेबल एक में तनी औरी डाल दी। हेलो राउर साउंड बहुत निमन बा, इतना बारिश के बाद इतना बढ़िया बाजे तो महाराज धूरा उड़ी तो तोहर बढ़िया बाजी जी। धुन लागल मास्टर, रीड बढ़ाई के कि हाथवा के जोरा तानी पूजिले चरणवा से आ हो जाई तू। हाथवा के जोरा तानी पूजिले चरणवा से आ हो जाई तू। हो मोरा सुमिरना
माई का दो बड़ी हाउदान सुनिए कि माई का दो बड़ी हाउदान सुनीले की माई का दो बड़ी हाउदान सुनिए कि माई का दो बड़ी हाउदान देशवा पताया करी हाथ दुनिया जानी देश में पताया करी हाथ दुनिया महिमा बखान करे पितावो पुरानवा से आहो जैतूना महिमा बखान करे बेटाओ पुराना से आहो जैतूना महिमा बखान करे पितावो पुरानवा से आहो जैतूना महिमा बखान करे बेटाओ पुराना से आहो जैतूना माई हो मोरा सुमिरा नामा में आहो जैतूना माई हो माई हो मोरा सुमिरा नामा में आहो जैतूना माई हो गह गह करे लाए जगावा गवलिया बजनावा गह गह करे लाए जगावा गवलिया बजनावा माई मोर दहिया दी हरे राजय गावाती हेला दरसनावा माई रब दहिया दी हरे राजय गावाती हेला दरसनावा गह गह करे लाए जगावा गवलिया बजनावा गह गह करे लाए जगावा गवलिया बजनावा माई मोर दहिया दी हरे राजय गावाती हेला दरसनावा माई रब दहिया दी हरे हे माँ एक मिनट गिरी बाबा रुक जाए जाए आयल मैंने तो चाहिए थी एक मिनट रुक देती तो अच्छा रहा यही जी पड़ जाए गहरी बना दिया नावा पुरानी गहरी बना दिया टूटल पार बाया था हमारे पानी टूटल पार बाया हमारे पानी टूटल पार बाया था हमारे पानी सरना में आइल बाड़ी लड़ी का नदनवा से आहो जैतूना आई हो मोरा सुमिरा नामा में आहो जैतूना आई हो मोरा सुमिरा नामा में आहो जैतूना बोलिए सच्चे दरबार की जय